और बस मानस मन के माध्यम ले, धर्म ग्रंथ मन के माध्यम ले एक ही संदेश मिलथे कि बोले कि न जग छोड़ो न हरि भूलो। बात ये आथे कि हमन अब सबो ल माया माया के सबो ल छोड़ देबो त दुनिया के का होही? यहू बात नहीं आ जाथे का? सबो बेकार हे, अइसे कहिके सबो ल छोड़ देबे त ये दुनिया के का होही? भाई हमन केहेन कि पुत्र परिवार बेकार, धन दौलत बेकार, त सबो ल अगर कोई छोड़ देबो, का होही? समस्या हे। त महात्मा मन बहुत बढ़िया बीच के रास्ता बताइन कि बोले कि न जग छोड़ो न हरि भूलो, न जग छोड़ो न हरि भूलो। बोले कि कर्म करो ऐसे जिंदगानी में, और रहना है तो ऐसे रहो प्यारे, जैसे रहता है कमल पानी में, जैसे रहता है कमल पानी में। महतारी हो, कमल के पत्ता ल सबो झन देखे, वो पानी में रहिथे, लेकिन एक बूंद पानी के छींटा उहाँ नहीं रहे, तुरंत झर जाथे। कहे के मतलब ये हे कि ये दुनिया में रहे के बाद भी वो परमात्मा ल अपन हृदय में बिठा लेवन और ओकर प्रति अनन्य प्रेम और भक्ति के भाव रखन, तो निश्चित रूप से हम सबके कल्याण हो जाही। अच्छा, बात ये आथे गा कि हमर जीवन में हमू मन तो कहिथन प्रेम करथन, हमू मन तो कहिथन भगवान के भक्ति करथन, त भगवान हमला काबर नहीं मिले? बात नहीं आ जाथे गा? भगवान ला त हमू मन चाहथन, भगवान ला हमू मन प्रेम करथन, लेकिन भगवान हमन ला काबर नहीं मिले? तो बात यही हे कि हमर प्रेम ला देखावा हे महतारी हो। हमर प्रेम, हमर मया ह दिखावा हे, छल कपट वाला हे, छल कपट वाला हे। वो कइसना हे? त मनखे ह कोनो 20 रुपया के नरियर ला घलो धर के भगवान कर जही ना, तइसे झुलावत जही, ताकि दू चार झन अउ देखय। अब वो 20 रुपया के नरियर ला चढ़ाए के बाद घलो भगवान ला लंबा लिस्ट धरा देथे, का भगवान ओला दे दे, ओला दे दे, वाहते ल दे दे, सबो ल वीच ला दे दे। दुनिया में जनो मनो एके झन भी हे तइसे। त कहे के मतलब ये कि हम नरियर घलो चढ़ावत हन ना गा, तो ओमे देखावा के छिलका हे, अउ अंदर में कामना के अउ गुठली हे, त ओला भगवान स्वीकार कहाँ ले करे? सहज रूप में मनखे के जीवन में भक्ति कहाँ ले आही? तो बोले कि सबले पहिली भगवत कथा ले जुड़ जावन, बिनु सत्संग ना हरि कथा। सबसे पहिली सत्संग और परमात्मा के पावन कथा ले जुड़ जावन। अउ कथा ले जुड़े के का फायदा हे? महतारी हो, आप मन के बीच में रखों कि कथा ला जेन भाव के संग में सुनिस ना, त जेन आत्महत्या करे के कगार में रिहिस, तहू ल जिंदगी मिल गे। प्रत्यक्ष प्रमाण रामचरित मानस में मिलथे। राम कथा ला घलो कइसनहा सुनना हे, श्रवण मात्र भेदस्य, सुनने सुनने में अंतर है, सुनने सुनने में अंतर है। त कइसनहा सुनन, जइसे माता सती भगवान शंकर दोनों झन राम कथा सुने गिस, त एक झन बरोबर सुनिस, ओकर जीवन में सही परिणाम आइस, एक झन बरोबर नहीं सुनिस, बोले कि आत्महत्या करे के स्थिति में आगे। कोन? माता सती। त राम कथा पूरा ध्यान से सुनना चाहिए। अच्छा, ये बात रखे रहेंव कि जेन राम कथा बरोबर सुनिस अउ नहीं सुनिस तेकर परिणाम। बरोबर नहीं सुनिस कोन? माता सती। अंत में अपन बाप घर जाके योग अग्नि पैदा करके अपन आत्मदाह करिस। आत्मदाह का मतलब आत्महत्या के ही बराबर हो गया, है ना? आत्मदाह करिन कोन? माता सती। लेकिन वही जगह माता सीता जेकर जब हरण हो जाए रहे, तब वो का कथे? माता त्रिजटा ले कथे कि महतारी ते मोर बर चिता बना दे, अउ मैं बइठहूं तहां ते आगी लगा देबे। मतलब वो आत्महत्या करे के स्थिति में रिहिस। लेकिन राम कथा जब बरनय लागा, राम कथा जब बरनन लागा, सुनत ही सीता कर दुख भागा। ये प्रभाव हे कथा के। तो माता सीता जेन आत्महत्या करे के स्थिति में रिहिस ना, जेन अपन आप ला समर्पित करे के स्थिति में रिहिस हे, माता त्रिजटा ल किहिस कि ते चिता बना दे, मैं अब नी जीना चाहत हूँ। लेकिन वहू जब राम कथा सुनिस तो बोले कि सुनत ही सीता कर दुख भागा। सुने के बाद माँ सीता के जेन जीवन के जेन तकलीफ, जेन दुख भगा। जब ओकर जीवन के दुख अउ तकलीफ भगा गे, त हमर जीवन के काबर नहीं भगही? वो विश्वास, वो भरोसा होना चाहिए। भाव के संग में हम कथा सुनन, भाव के संग में अगर कोई हम कथा सुनन, तो वहीचे ले परमात्मा के प्रति श्रद्धा के भाव आथे, और वही श्रद्धा के भाव जेकर आय मात्र ले भगवान संतुष्ट हो जाथे। महात्मा मन किहिस कि श्रद्धा सर्वधर्मा मनोरथ फलप्रदा, श्रद्धा साध्यते श्रद्धया तुष्यते हरि। वो श्रद्धा के भाव आय मात्र ले भगवान संतुष्ट हो जाथे। अब इही श्रद्धा के भाव के संग में विश्वास, बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न नाथ। बोले कि वही श्रद्धा के साथ में विश्वास और विश्वास के साथ में बोले कि समर्पण। समर्पण कइसना होना? त सब कुछ दे में, हमन भले कहि देथन, बाद में निकल जाथे त गोठियाए बर घलो लग जाथे। एक घर का होइस, सत्यनारायण के पूजा करवाबो किहिन, सत्यनारायण के पूजा करवाबो किहिन, स्त्री और पुरुष दोनों झन रहय। अब पुरुष कथे कि सत्यनारायण के पूजा करवाबो त भगवान ला का चढ़ाबो? त घर के माई लोगिन का कथे, ते भगवान ला का चढ़ाबे तेल ते जान, सबले पहिली मोर बर होना बनारसी साड़ी। डिमांड है ना, मोर बर होना का? बनारसी साड़ी। त अउ भगवान ला का चढ़ाबो? त कथे, ले न चढ़ा देबो लट्ठा, अइसे का। त भगवान घलो कथे, वाह रे बाबू, अलकरहत दिमाग लगाथस ते हा। हाँ? भगवान घलो कथे, अरे बाबू, तैं हर मड़ावत हस काबर ठट्ठा? भगवान घलो कथे का, अरे बाबू, तैं मड़ावत हस काबर ठट्ठा? ओकर बर लाने बनारसी साड़ी, मोर बर लाने लट्ठा। ओकर बर लाने बनारसी साड़ी, मोर बर लाने लट्ठा। अउ मोर बर चढ़ाए लट्ठा, अउ तोर बर मांगत हस इकट्ठा। याद रखबे बाबू, आखिरी में तहूँ ल दुहूँ मैं लट्ठा, अइसे कहिथे। अउ मनखे सच में महतारी हो, कतको गुणवान, कतको धनवान क्यों न रहे, आखिरी साथ का चलथे तो बोले कि लट्ठा। हीरा मोती लाद के नहीं लेगे, बोले कि लट्ठा ही ओढ़ा के लेगथे। तो ये जीवन के सार्थकता है। तो समर्पण के भाव, तो समर्पण में कहीं नहीं, एक लोटा जल चढ़ा, नहीं गा, एक लोटा जल नहीं चढ़ाव का महतारी हो? एक लोटा जल, सारी समस्या का हल। कहीं नहीं है भगवान, तो चल एक लोटा जले चढ़ा देथों, है ना? तो वही श्रद्धा और विश्वास के साथ में समर्पण जब तीनों मिल जाए महतारी हो, तो वो प्रेम के नाम दे जाथे। और वही प्रेम के जब प्रगाढ़ता बढ़ जावे ना, चरम सीमा में चल जावे, जब कोनो जिनिस के सुध ना रहे, तो बोले कि वही भक्ति के नाम दे जाथे। और वही भक्ति के भाव जब व्यक्ति के जीवन में आ जावे, तो निश्चित रूप से भगवान के आए में कोनो देरी नहीं है। वो भगवान के आए में कोनो देरी नहीं। भगवान तो कथे का, अरे मोर डहन एक कदम रस्ता आगे बढ़ा के तो देख, मोर डहन एक कदम आगू बढ़ा के तो देख, तोर डहन 10 कदम आगू नहीं बढ़ाहूं त ते कहिबे। मोर एकाध कनिक चर्चा करके तो देख, तोर गुणवान ना बना दूं त ते कहिबे। मोर बर एकाध कनिक दान करके तो देख, तोर बर कुबेर के भंडार नहीं खोल दूं त ते कहिबे। ये भाव भगवान के डहर ले मिलथे। लेकिन हम कहाथन भगवान आए नहीं, लेकिन भगवान कहिथे कि मोला कोनो बुलावय नहीं। तो बस अंतिम भाव आप सबके बीच में यही रखों कि हमर जीवन में वो परमात्मा के प्रति वो अनन्य प्रेम और भक्ति के भाव बसे और भाव कइसनहा होना चाहिए। तो बोले कि पाँव में यदि जान है तो मंजिल हमसे दूर नहीं, पाँव में यदि जान है तो मंजिल हमसे दूर नहीं, आंखों में जान है तो पहचान हमसे दूर नहीं, हृदय में यदि स्थान है तो हमारे परिजन हमसे दूर नहीं, और भाव में यदि जान है तो भगवान भी हमसे दूर नहीं, भगवान भी हमसे दूर नहीं। अब महतारी हो, वो राम के बगैर ये जीवन के कोनो अस्तित्व नहीं। आप सब देखत हो, अरे ज्ञान के उजालों में यहाँ अंधेरे नहीं मिलते, यहाँ खुला है खजाना पर लुटेरे नहीं मिलते। हाँ? ज्ञान के उजालों में अंधेरे नहीं मिलते, यहाँ खुला है खजाना, लुटेरे नहीं मिलते। लूट किस बात की है? बोले कि राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अंतकाल पछताएगा जब प्राण जाएगा छूट। और मांगने वाला मांगे राम से, मांगने वाला मांगे राम से, उनके पास में क्या नहीं, उनके पास में है दुनिया की दौलत, दूसरा दाता कोई नहीं। ईश्वर है सबका पालने वाला, जिसने रचा जहान है। फूल रहा है इस दुनिया में, तो सिर्फ दो दिन का मेहमान है। खा ले, पी ले और पहन ले, आखिर तो इंसान है। झांक ले अपने मन मंदिर में, जहां बैठा भगवान है, जहां बैठा भगवान है। उस राम के बगैर इस जीवन का कोई अस्तित्व नहीं। वो जीवन भी क्या जीवन है, अरे जिसके जीवन में राम नहीं। काम के वश में भटके मानव, दुनिया में आराम नहीं। अरे जिनके लिए ना सुबह है और ना ही शाम कहीं, वो जीवन भी क्या जीवन है, जिसके जीवन में राम नहीं, जिसके जीवन में राम नहीं। आइए इसी भाव के साथ अपने हृदय में, अपने अंतःकरण में उस परमात्मा को बिठाएं और अपना आत्म कल्याण करें। ऐसी भावनाओं के साथ आइए अंतिम पश्चात मानस की पावन आरती हम और आप सब मिलजुल कर बोले रामभद्र भगवान की जय।